और नम्है धरम भाईर खंदरआ लक्कर रअनर। और धरम बहिन अपना छोटे छोटे, छोटे छोटे इन्ना ख़द्दर निन जोंदरार के बरआ लक्कर रअनर। ईर मइय्याँ धरम गही सोच, समाज गही सोच केतना दव लेखा मनो। अगर एन्ने इन्ना नम्है समाज ता होरमा पहले ता नम्है पूर्वजर या पहानेर या अगुवाई नन्नू आलर एन्ने छोटे छोटे ख़द्दर नू ओन्दरकन ती होरमा आलन इन्ना मेखना की जरूरत मान बरो मनो तेन। इन्ना होरमत ना मेखा लक्कदत कि बरा, बरा बअर की, लेकिन मान बरआ लक्कनर। अरे दूसरा समाज तन एरा, दूसरा समाज ता आलन मेखना की जरूरत मान पड़री, और अपने आप जो धर्मेस गही आर गही जो उल्ला कमचका रई, आ उल्ला नू बरनर। एन्देरगे बरनर, ईस लेखम छोटे छोटे ख़द्दर बचपन तिम अपना धरम एन्दरा हिको, एन्दरा करम हिको, एंग्है एकासे रअना चाहिए, एकासे आयो बाबा हिकना तमाम तरह की शिक्षा और ज्ञान और सुंदर तरीका से ख़द्दे बेरिम आर गही जिया नू अंदर से जो ओन्टा एरना गही इदिन बअनर कि मतलब आंतरिक दृष्टि, एक बाहरी दृष्टि मनी और ओन्टा आंतरिक दृष्टि, तो भितरेन ती एकासे आलर एरनर, एकासे सोच मनी, एकासे विचार मनी, एकासे रहन सहन मनी, एकासे आर गही मइय्याँ नू दिमाग नू ओक्की अन्नेम आलर काम नन्नर। तो इन्ना ख़द्दर अगर दव दव अपना समाज के प्रति सोचोर, विचार ननोर होले ईर गही हूँ जिया नू दव लेखा मनो और इकला हूँ ई सरनन मान अम्बोर, इकला हूँ अपना सरना धरमन मान अम्बोर और इकला हूँ ईर अपना धरम अम्बर के दूसरा धरम तरा का मान कालोर। शिक्षा जरूर एकसन तुम बेद्दा, ज्ञान एकसन तुम बेद्दा, लेकिन अपना सरना धरमन अख़आ और इसन बरआ और ज्ञान गुट्ठी तेंगा। इन्ना नम्है समाज नू आध्यात्मिक ज्ञान थोड़ा कम रई, तो एकसन तुम सिखरा, लेकिन असन ओक्कर के अम्बा रआ, असन अम्बा रुकरा, अस्ते के लिए ज्ञान अर्जित नना और इसन धरम गही अड्डा नू बरआ और इन्ना धरम गही मया आयो बाबर होरमन तेंगा। इन्ना नम्है पहान पनभरा महतो तमाम तरह गही हुरमी पद्दन रई, आर गही स्थिति एकासे रई। होरमर अख़आलदत, नाम अख़आलदत, आर हूँ अख़आ लक्कनर, आर गे इन्ना बरआलनर, आरिन हूँ मना लक्कनर। तो जाने अनजाने नू आर हूँ गलती मल्ला, इन्ना नम्है जो पूर्वजर रहचर, आ पूर्वजर से गलती कुछ मंजा, लेकिन अदिन ती पहले एरो तो इन्नेम सदा धरम, सदा विचार और सदा रहन सहन, इन्ना आ लाइन नुम, इन्ना नम्है धरम बहिन गारिन चाला आयो, चाल चिआ चिआ एदआ लगी और तेंगा लक्की रई। तो एन चाहन को थोड़ा सा इसन बहुत बढ़िया से चर्चा मनना चाहिए। तो थोड़ा सा इनके दिखाओ। तो निंग्है नामे तेंगर के तेंगे, एन्दरा नामे निंग्है? एंग्है जत्री। इसन बरचकी एका लग्गा लगी? इसन बरदन बढ़िया। हर बेर बरदे? बरदन कभी पुरदन बरआ। अच्छा, दागे ठीक रई। निंग्है तेंगे? एंग्है सुगिया नामे। सुगिया नामे। हर बेर बरदे? बरदन। हर बेर? हाँ। ताके, और एकासे लग्गी बरदी होले? बरदन बढ़िया लग्गी, ओन बिफे के माम बरदन तेंगा अंगुड़ बंगुड़ लग्गी सेले माम बरदन। देखिए दोस्तों, जब एन्ने आलर में सोच बना हेलरी तो कभी भी मल अम्बोर, देखे तेंगा। एंग्है जगरम पंची नामे हिको, एन चालन ती एंगा गे सुख और शांति ख़क्खरा, पहले बहुत दुख रहचा एंग्है जिया नू, तो सेले एन तो सुख और शांति कुद्दा कुद्दा खड़दोय काले और कुद्दे तो खड़दा लक्कनर इन्ना। लेकिन एकसन मल ख़क्खरा लगी इन्ना धरम बहिन के माध्यम ती इसन तुम ख़क्खरा लगी रई। हाँ, तो अन्ने लेके एम हुरमी तरफ जियन और किसकन सुख शांति बुद्धि। चाला बरअर की मा गे बहुत कुछ ख़क्खरा। पहले भटका दन धर्म के लिए। अक्कुन चाला अड्डा बरदम ते मा गे पद्दा नू दूसरा तरह काना मल पड़री, चाला एन गोहरादम अपन दुख तकलीफन तेंगदम ते मा दूर मनी काली। जे भी मा गे तमन्ना रई आर पूरा मनी तो काली। दूसरा तरह भटकना की जरूरत मल्ला। इसन नम्है हुरमी पद्दा नू चाला पद्दा, चाला टोंका कमचका रई और चाला नू पूजा पाठ नू 2 सप्ताह नू टाइम चिआ और 6 दिन लगातार मेहनत नना, 6 दिन धन, दौलत, एड़पा, पल्लिन खोजना गे, पढ़ाई लिखा गे, दवाई के काम नना से, एकासे समाज, एकासे मल परदे और नाम एकासे सुख शांति मा रओ तो लगे नीन भाई। मइय्याँ, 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 मइय्याँ। कुसुंगी उराइन। तो एन गा भगते नना लक्कन आगेन ती। तो चाला आयो एन्देर नंजा के हुरमिन हेबड़चा और एंगा किसिर हुरमिन बसियर चिचर हन्नी ख़द्दर दी। एन तो हन्नी तो मन बसकन लेकिन ख़द्दर दी बसियर। और इंगियो बई की हन्नी बस्सा अम्बे अम्बे बई ख़द्दर। अन्नु ख़द्दर बसियर चिचर। तेन हुरमी झंडा गुट्ठिन अरखकन। हाँ, हाँ। ख़द्दर दिम हुरमिन हिबड़ियर। तले एन इय्यम बरदन, लेकिन इलेला तो एरा इन्ना समाज नू ईद बहुत बढ़िया और दव संदेश चिआ लगी रई। ठीक रई, इन्ना मला पहले ती नाम अत्रा इत्रा भटकरका लक्कदत और इन्ना भटकाव के राह अम्बर की। पाठ नना कालकन हुरमी गुसन। बाप रे बाप, मतलब बहुत सारे भटकाव के रास्ता नू अम्बर की इन्ना सरना अड्डन बरअर की, इसन बरअर की बढ़िया लग्गा लगी निंगा गे? बढ़िया गा लग्गी। तो इस्ता संदेश ई मया या दई गही माध्यम से एन बआ चाहोन कि इन्ना नमा गे बहुत सारा भटकरआ लक्कर रअदत, तो जुट्ठोन भटकरआ लक्कर रअदत, जुट्ठोन परेशान रअदत। उर्मिन बस्सिया चिच्चा, मतलब एंग्है हन्नी कुछ पुंदरकन, इदत का पुंदरकन, बढ़िया बढ़िया रहचा। अच्छा, अच्छा, तले अच्छा। उर्मिन ख़द्दर दिम बस्सिया। हाँ, तले हाँ। इसन बरआ लक्कन। अच्छा, अच्छा, तो अच्छा। नीन लेला मा बरदन, अन्ने चलते, मला गे रोजिम बरआ लक्कन। अच्छा, अच्छा। तो बरना रई, होरमर गे बरना रई, और उन्दुर टाइम ओथरा और बेदम काम नना। बरदन, और हाँ, मा बरदन ते एड़पन हूँ नन्दन। हाँ, एड़पन हूँ नना। और ख़द्दर हूँ नन्ता। तो नीन बाय, नीन बार। एन हूँ चाला इसन बरदम होले मकदा होले लेकिन ख़ने होरमम चालम बरदम, इसन मकदम। चाला टोंका रुकम जे रुकम ते मग इसन होरमर सुख शांति। होरमर इसन बरदम। तो भटकाव की राह को रोकने के लिए अपना आदिवासी समाज को आज ना जाने सारे लोग बुला रहे हैं, सारे लोग खींचने में लगे हुए हैं कि अपना अपना संख्या बढ़ाने में लगा हुए हैं और हम लोग क्या कर रहे हैं, अपना अपना संख्या घटाने में लगे हुए हैं। नाम घटबआ लक्कदत है मला। आर ती आर नतगा लक्कनर कि इतरा बरा, आर बाल इतरा बरा नम्है होरमर खटरा लक्कदत, खटरा लक्कदत, खटरा लक्कदत। तो नम्है संख्या घटबाना कि बढ़बाना रई? बढ़बाना। तो बढ़बआ गे पहानेरिन बआ चाहोन कि इन्ना सरना अड्डा नू बरा, नीन हूँ बरा, अगुवाई नना, और जो भी गड़बड़ सड़बड़ इन्द्री मना ती समटा। इन्ना अगर नम्है पहान पनभरा महतो पुजारी अगर समटाचकन तो नम्है समाज गड़बड़रो का तेन कमा? मला। मल गड़बड़रो थेन मला? दव लेखा रओ थेन, ना इन्ना तान समटरर, ना पद्दन समटाचर, ना जोंख़र ने समटाचर, ना पचगिर ने समटाचर, ना आयो बाबर ने समटाचर। समटाचर का? मल समटाचर। तो आर इन्ना पूजा नन्नन ते पहले होन चाही, मझी नू चाही और ख़ोख़ा नू चाही, कौन चाही? ख़ोख़ा नू चाही मला। तो इन्ने टाइम, अरे, गलत मल बआलदन, ख़ान चुकिन बआलदन। मला एरो होले केबो बाल चितरंजन ने ना, जुटुन बाल देबो। मला अक्कुन दुनिया एरो वीडियो। मला, मला, अन्ने बात मला। हाँ, हाँ, हाँ। केबोर होता कुन मा मांगे वो। हाँ। तो केबना की बात रई, तो इन्ना केबोर अन्नु नमा गे परेशान मन्ना मल्ला, ठीक रई मला? अक्कुन ई काम नन्नन ता करे, नना लक्कदम तो एमन केबनर हूँ, तो एम का समझरदम? आशीर्वाद समझरदम। केबनर लेखा समझरदम एम? आशीर्वाद। आशीर्वाद समझरदम। और निमा गे जब केबोर होले निमा गे एकासे रअना रई? एकासे लगना चाहिए? खुश रअना रई, अलखना रई, मस्ती से रअना रई, झूम के रअना रई और धर्मेस की आशीर्वाद हिको, धर्मेस की परीक्षा हिको, एन्ने समझरना रई। ठीक रई? एन्ने समझरोर का? हाँ। समझरोर का मला आयो? का जुठोन बादी? हाँ, केबर गुट्ठी होले एकदम बढ़िया से रखे और खुश रखे, केबा को बाहर की, ठीक रई? एन गा बब्बू के एकलन ती पोल्ला चो अलग कनी सन बरचका हने एन गोट्टन बेलदन काम हूँ ननदन। एन चरियो कोरन कुद्दू गदा। तो और एन्दरा चाहिए। इन्ना नम्है आलर, इन्ना नम्है आलर डॉक्टरी दवाई पता मला एन्दरा एन्दरा नना खरदना तना। तो इसन बहुत दव दव काम मना लगी रई और दव दव मनते रओ, सरना नखा, सरना नू बरा और सरना नू दव लेखा संदेश चिआ। ओन्टे दू ठो जे भी बरदम बरनुम। बरनुम रअदम। तो दगे ओन्टा बढ़िया से अक्कुन जोर से ख़न्ने मिंखर के ओन्टा भजन मनो है मला दगे। दगे आँख तुम लोग बंद करो, तुम आँख बंद करो, धर्मेस में लगाओ, सरना बाबा, सब आँख बंद करो। सब दूर दूर खड़ा हो, चलो आँख बंद करो, चलो बेटा। हाँ, जो आँख खोलेगा उसको हम डंडा मारेंगे। आँख बंद करो ना। हाँ। अरे। लगे चाला आयो गे ओन्टा बढ़िया से भजन नना। इमदा कोहा। जनम करम चिचकी आशीष दुआ चिआ लगदी निंग्है आयो ओहमा भाड़ो। जनम करम चिचकी आशीष दुआ चिआ लगदी निंग्है आयो ओहमा भाड़ो। निंग्है आयो ओहमा निंग्है सेवा एम ननोम आयो जिनगी भर। निंग्है आयो ओहमा निंग्है सेवा एम ननोम आयो जिनगी भर। जनम करम चिचकी चिआ लगदी निंग्है आयो ओहमा भाड़ो। जनम करम चिचकी आन दान चिआ लगदी निंग्है आयो ओहमा भाड़ो।